हेलो भाई लोग, का हाल बा आप लोगन के। ठंडी बहुत बा। देखिए जितना अभी 2-3 बजे आई कुहा देखिए अभी ले नहीं के हटल। लगभग 5-6 दिन से कुहा हटते नहीं खे, धूप निकलते नहीं खे। यही में हमनी का आप लोग के दिखाओ तनी कहाँ बानी जा। आप लोग को बता दी कि बहुत छोट पस है हमनी के ये बगीचा में आके क्रिकेट खेलें जा ठंडी के मौसम में। फिलहाल ये बार आदमी नहीं खे क्रिकेट खेल जाए, लेकिन आज 2-4 आदमी बानी जा तो आगल बन जा खेले खातिर। देखी है ना, नितेश बाबू बैटिंग करते रहे और लोग भी बाई जा आप लोग के दिखाते मिलाते नहीं। तो आप लोग देखी वीडियो में है। देखी सबसे नानका कीपर चनर बाबू तनी हाय कर देव। सबसे छोट कीपर हमारा टीम के है नितेश बाबू बैटिंग करते रहे। और आज बिहार में जौन बा छुट्टी हो गई बा स्कूल के, और यूपी में जल्दी होखे वाला बा। तो 2-4 दिन खाली बन जाए तो कने है चले के क्रिकेट तनी खेल लेते हैं। हमें गर्मी आवे तो है बा। ये बगीचे के खासियत हो, एक ओवर खेले में जितना समय ना लगला ओकरा कई गुना समय है गेना भिलाला तो जो है में लग जाला। और ये गेना भिलाल तो जो है कोड हो कि गेनवा भिलाइल बा बैटवा रोता। ये कोई हम के गेना खोजे नहीं जाए तो देखिए गेना खोजा गए और 3-3 गो गेना आइल बा। देखा दो 3-3 गो गेना आइल बा। एगो भिलाई तो एगो काम चली तो एगो जो हाथ रहे तब बाटल। हाँ टॉस करावा हंस बाबू। बोलिए हो सुमित। हेड बैटिंग जीत के बन जा। चलो सुमित बाबू के बैटिंग आ गई। अब हम कहने वानी हम डिसाइड कर लो कि हमारा कहना खिलाई लो। तहार वीडियो कहने कहने के बाड़ा तू केकरा में ई दुनिया से बाड़े दुनिया लाल के अलगे मायजा बा। तब खेला स्टार्ट हो गया। सुमित बाबू है ऐठा चल रहा बैट लेके बैटिंग करे। हमार बॉलिंग खातिर रेडी बाने। आप लोग को बता दें कि ई बगीचा के क्रिकेट के इतिहास बहुत पुराना बा। हमनी के बहुत दिन से मतलब छोटे पर से यही में बैठ के ना होला। और इजा बैठ के ना खेले खातिर रघुनाथपुर, उदलपुर, बिलरुआ, गुपलापुर, मथौली, जतपुरा हर जगह के टीम पहले जावत हल। और बहुत ज़्यादा पेड़ भी रहल, लेकिन ए पेड़ कुछ खास नहीं खे। ए खेले लायक बात एजा आदमी नहीं खे। सब लोग परदेश चल गए, कमाए चल गए। सबे जान गए कि बिना कमैले धमैले काम चले वाला नहीं खे। तो चलिए अब हमू खेले चल तनी। आप लोग वीडियो के लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करें और शेयर करें वीडियो के। ठीक बा।